उठा के गीत के गाओ तेरे से बात तो समय के हबो एक दिन के बात हो कि राधिका जी के साथे साथे भगवान कन्हैया सारा गोपी लोग कजरे रास रचवले रास रचवला के बाद वही रास में राधा जी से भगवान कन्हैया का झगड़ा हो गए और जब झगड़ा भइल हो राधा जी रोवत गावत ओरहन लेके पहुंच गई कहाँ जसोदा मैया जहाँ बैठे रहली जसोदा मैया कहल के जा करके जब ओरहन सुनवली हो जसोदा मैया कहले कि अच्छा आवे तो कन्हैया के आज उनकर उपाय हम करीला भगवान कन्हैया जब घरे लौट के अइले माता जसोदा बांसुरी छीन के रख दिहली घर में ले जाके बंद कर दिहली आ कहली कि जब ताहरा और राधा में रोज झगड़े होता रोज टकरारे होता तो तारा लोग का एक जोरे रहला से फायदा भगवान कन्हैया अब राधा से मिले खातिर व्याकुल बारे तरपता रे लेकिन राधा से भेंट होत बाना घर में बंद बारे माया फैलवले जसोदे मैया के साड़ी पहन ली हले ब्लाउज पहन ली हले काजर को ली हले मांग भर ली हले मंगटीका पहन ली हले बिंदिया सजा ली हले आ भड़ भड़ हाथ चूड़ी पहन के मेहरारू बन गईले अब मेहरारू बन के घर से जब निकलले बहरी जसोदो मैया ना चिन्हली कि हमर कन्हैया हुए आ कि दोसर केहू हो अब भगवान कन्हैया एगो चूड़ी के मोटरी लेके अपना माथा पर धली हले आ चूड़ी बेचे खातिर चूड़ी हारिन बन के चल दिले ब्रिज में बबुआ भाव लागी हर की बन के चूड़ी हारी न रे घूमे अरे तबरीजा में बिहारी है आवो अरे की चुरीला हमारी ले लो अरे की चुरीला हमारी ले लो तबरीजा के नारी है बन के चूड़ी हारी घूमे ब्रिज में बिहारी है बन के चूड़िया मारी ले लो चूड़िया मारी ले लो ब्रिजवा के नारी है चूड़ी चूड़ीला हमारी ले लो ब्रिजवा के नारी है आजू चंदन भैया जब हमने के गांव में चूड़ीहारी लो आवेला माई बहन लोग घरे घरे बोला के चूड़ी पहनेला ओइसा ही भगवान कन्हैया के देख के सारा गोपी लोग कहे लगल के चूड़ीहारी हमरा घरे आवो तो केहू कहे कि हमरा घरे आवो भगवान कन्हैया कहले कि ना ना हमार बिजनेस ना होला हमार बिजनेस होला कि हम केहू का घरे ना जाए हमारा दुकान पे आवे के परिया सब लोग का एक जरे आवे भगवान कन्हैया कहत रहे कि आवो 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 बैठा चूड़ीला देखिलो निहारी हे आवो आवो रंग बिरंग आवो
मोतिया रलबाए में मोतिया रलबाए में रंगवा हजारी है मोती मोतिया रलबाए में रंगवा हजारी है मोतिया चूड़ी हरी का भेष बनाया श्याम चूड़ी बेचने आया चूड़ी हरी का भेष बनाया चूड़ी लाल नहीं पहनो चूड़ी हरी नहीं पहनो चूड़ी लाल नहीं पहनो चूड़ी हरी नहीं मुझे श्याम रंग है भाया श्याम चूड़ी बेचने हाँ चूड़ी हरी चुरीला हमारी ले लो बिरजवा के नारी है। चंदन भैया कबो कबो इंसान का ऐसा काम क के जाए के चाहे जो गइलो के बाद लोग नाम लेवे। मुन्ना सिंह के बाद एक मुन्ना सिंह के देन हो जे आज मार्केट में कम से कम 50-52 लोग गीत के उठा के गावता जेकरा बोले के लूर नहीं खे वो कुर्ता पहन के कहता कि चुरीला हमारी ले लो बिरजवा के नारी है कि हमारे हो लेकिन जेकर हो ओकर नाम लोग लेत बा ना। भगवान कन्हैया जब कहले कि आवा आवा बैठा चुरीला देख ल निहारी मोतिया जरल बे में रंगवा हजारी तो राधा जी का आवाज पर शंका भई वो अपना मन में सोचत तारी कि हो ना हो ये चूड़ीहारी न होई ना ये चूड़ीहारी नहीं चूड़ीहारा हो अपना मन में सोचा तारी आ तुरंत जवाब करे लगले कहाँ तो हर नहीं हार होते कहाँ ससुरारी है कहाँ तो हर कहाँ तो हर नहीं हार होते कहाँ ससुरारी है कर तू बेटी लगबू के कर तू बेटी लगबू के कर लगबू नारी है आके कर तू बेटी रे लगबू के कर लगबू नारी है केकर तो बेटी लगबू केकर लगबू नारी है। भगवान को नैया कहले कि बुझाता धरा गई का रे बुझाता अब जान बाची ने भगवान को नैया बहाना मारे लगल मथुरा हमार नहीं हो अरे तो गोकुला सा सुरारी है मथुरा हमार नैहर होते गोकुला ससुरारी है बाबूजी के बेटी हई बाबूजी के बेटी हई सैया जी के नारी है बाबूजी के बाबूजी
सैया जी के नारी है यह। राधिका जी कहले कि एमे तो पास हो गए लव चूड़ी पहना भगवान को नैया चूड़ी पहनावे खातिर राधिका जी के जब हाथ धोइले कन्फर्म हो गई। काहे काहे कैसे कि मेहरारू का हाथ में मर्द का हाथ में अंतर होला। मेहरारू के हाथ मुलायम होला और मर्द के हाथ टाइट हो जाला। काहे काहे काम धंधा कइला से जब टाइट हाथ पड़ल राधिका जी का कहली कि अपना दूसर का हाथ से भगवान कन्हैया के हाथ पकड़ लिया। अब भगवान कन्हैया वजह से भागे के चाहता है। कान्हा पहिरावे चुरिया पेन्हे राधा प्यारी है यह। कान्हा पहिरावे चुरिया कान्हा पहिरावे चुरिया पेन्हे राधा प्यारी है। भगवान को नैया जब धरा गईले तो केहू धरा जला कोनो काम में तो जैसे भागे के चाहेला। भागही में कान्हा जी के भागही में कान्हा जी के खुली गईले सारी है यह। भागही में कान्हा जी के खुली गईल सारी है यह। बाबा जी के अच्छा ओ इया जी का नाम पर बहुत बहुत रुपया पोता पुरस्कार दिले बनी। हमरा बड़का भैया पुरस्कार दिले बनी। हार्दिक अभिनंदन बंदन जय जयकार करो। भागही में कान्हा जी के जब खुल गईले सारी है तो जब सारी खुलल जैसे भगले तो एक एगो बात कहले का अरे कि सीताराम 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 जय सीताराम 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 जय सीताराम। सीताराम जय सीताराम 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 जय सीताराम सीताराम जय सीताराम सीताराम जय सीताराम।